राम राम सा, शर्मिला मारवाड़ी रसोई चैनल में आपरो भळे एक बार स्वागत है। आज मैं थाने इन वीडियो में पालक और गट्टे रो हाग बणावणो सरल तरीको बतायो। जिमें मैं पालक को साफ कर ने कटिंग कर ने उबाल दियो। कांदा, हरी मिर्चा बोट दी। हमें गट्टा बणावण वास्ते मैं बेसन लियो 1-1.5 बाटकी, उमें अजवाइन घालियो। मोइन वास्ते तेल घालियो। राती मिर्चा ने नूण। हमें इने गट्टा बणावां। ए गट्टा आटो भिंजो दियो, लोया कर कर ने गट्टा करां। घणा पतला कोनी करना है, ठीक बी साइड रा करां। वाड़े पाणी उन्नो पड़ियो, गट्टा करने गट्टा मायने उबाळो ने दिया। टमाटर, बोटेड़ो कांदा, बोटेड़ो हरी मिर्चा मिक्सी में पीस लेवां। उबळियोड़ो पालक भी इनमें ने घाल दियो, मिक्सी में पीस लेवां। गट्टा उबल गया, ये देखो। गट्टा ने काट दो। तेल उन्नो कर दियो। ये मैंने हींग अन जीरो नाखां। उन पछे कांदा, टमाटर, मिर्चो बोट दियो, धणा, राती मिर्चा, हल्दी, नूण। देखो मसालो हींज गो, जाली जाली पड़ गई, तेल छोड़ दिया। हमें मैं और थोड़ो सो गरम मसालो नाखूं। मसाला में तेल छोड़ दियो, जाली जाली हो गई है। हमें इनमें ने ओ पीसियोड़ो पालको नाखां। इन मसाला रे हाथे पालका ने थोड़ो सो हींजण दो। और इन्हें पालको हींज दो। हमें इन्हें पाड़े गट्टा करियोड़ा जो गट्टा नाखां। ओ लो सा, बन गयो पालक अन गट्टे रो हाग। थे भी बनाईजो, बनाने बताईजो केड़ो लागियो। लाइक, शेयर, घंटी वाला बटन जरूर दबाईजो। ने एक बार जरूर बनाईजो, बनाने जरूर खाईजो। अनाप ही हवाद है।